दोस्तों चैनल शाहिद खुश व्लॉग में सभिनी खे ख़ुशि आमदीद। अॼु जी अपडेट सां हाज़िर आहियां। हलूं था अॼु जी अपडेट जी तरफ़। जेका अॼु जी अपडेट आहे छा इन में नेक्स्ट एपिसोड जेका सीन अचण वारा आहिनि इन्हनि में छा हाणे शाहनवाज़ खान खे मुराद पूरो करे छॾींदो या अचण वारे एपिसोड में मंसूर खान जेल खां ॿाहिरि ईंदो। छा अचण वारे एपिसोड में रहज़न वारा पंहिंजी कामयाबी हासिल करण में कामयाब थी वेंदा यानी मुराद खे झुकाइण में कामयाब थी वेंदा या न। सॼी अपडेट्स ॾींदासीं हिन नंढिड़े वीडियो में। हिन खे आख़िर ताईं ॾिसंदा, लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा। असांजे हिन यूट्यूब चैनल शाहिद खुश व्लॉग खे ऐं बेल आइकन खे ऑल ते करे छॾींदा। हलूं था अपडेट जी तरफ़। दोस्तों मां ॿुधाईंदो हलां जेका हाणे एपिसोड अचण वारा आहिनि उन्हनि में सोढल सुठो किरदारु अदा कंदो सभ खां वधीक, छो सोढल ॾे कंहिंजो बि हिन टाइम ख़्यालु न आहे। हर को पंहिंजी गेम में मसरूफ़ आहे। इन शइ जो सोढल तमामु जल्द फ़ाइदो खणंदो ऐं इन फ़ाइदे खे मुराद ॾांहुं मोटाईंदो ऐं मुराद बि चवंदो वाक़ई सोढल सुठो कमु कयो आहे ऐं रहज़न वारा बि इन शइ मां धक खाई वेंदा। ऐं बाक़ी रही ॻाल्हि शाहनवाज़ खान जे प्याले करण जी, उहो आख़िरी क़िस्तनि में वञी थींदो ऐं रहज़न खे जेको आहे न वक़्तु लॻंदो मुराद खे झुकाइण में। फ़िलहालु एतिरो सवलो न आहे मुराद जहिड़े शींहं खे झुकाइण, बाक़ी मंसूर खान फ़िलहालु हिते क़ैद में ई रहंदो।